अंजनी के लाल प्यारे, बजरंग तुम्ही तो हो। अंजनी के लाल प्यारे, बजरंग तुम्ही तो हो। अंजनी के लाल प्यारे, बजरंग तुम्ही तो हो, अंजनी के लाल प्यारे, बजरंग तुम्ही तो हो, अंजनी के लाल प्यारे। अंजनी के लाल प्यारे, बजरंग तुम्ही तो हो, अंजनी के लाल प्यारे, बजरंग तुम्ही तो हो, अंजनी के लाल प्यारे। लंका को किया भंग वो बजरंग तुम्ही तो हो। लंका को किया भंग वो बजरंग तुम्ही तो हो। रावण को किया दंग वो बजरंग तुम्ही तो हो। रावण को किया दंग वो बजरंग तुम्ही तो हो। रावण को किया दंग वो बजरंग तुम्ही तो हो। रावण को किया दंग वो बजरंग तुम्ही तो हो। अंजनी के लाल प्यारे, बजरंग तुम्ही तो हो। अंजनी के लाल प्यारे। अंजनी के लाल प्यारे, बजरंग तुम्ही तो हो। अंजनी के लाल प्यारे, बजरंग तुम्ही तो हो। अंजनी के लाल प्यारे। जय जोहार संगवारी हो। आज हमन माटी मोर महतारी यूट्यूब चैनल नरेंद्र सरगम के तत्वाधान में आज ओपनिंग होवत हे, जेन म हमर आज के पहुना हवय अयोध्या चौहान जी अउ हमर राम स्नेही। तो संगवारी हो, आज के कलाकार मन के बीच म हमन उनकर परिचय ला देबो। जैसे के दादाजी, आप मन ह ये कलाकार क्षेत्र में कब से जुड़े हुए हैं? अब यही है, हम बचपन से जुड़े हैं। और बाकी एको बार ऐसे बनवाए नहीं रहे कैसेट वगैरह, बीसों साल से रहिस हे, इच्छा रहिस हे। तो दादाजी, आप मन हमर जनता जनार्दन मन ला बताहू कि आप मन के जन्मभूमि कहाँ है? जन्मभूमि हमार बिटकुली कला, कबीरधाम जिला के अंतर्गत। बिटकुली कला। हाँ, गांव के नाम बिटकुली कला। तो दादाजी, आप मन कौन कौन विधा में गीत गाथव? अब का है, कुछ मैं मानस प्रवचन म जेन लिखे हव, ओमा गाए गाए हव, ओमा भजन प्रस्तुत करे करे हव। आप मन के भजन ह कैसेट के माध्यम से या यूट्यूब के माध्यम से निकल गए। हाँ। तो दादाजी, हमर जनता मन ला, हमर जनार्दन मन ला, हमर संगवारी मन ला, आप मन एक आध ठीक गीत के प्रस्तुति दे के सुनाए के कोशिश करो। ठीक है। अइसन भजन ना हमला अब के युग में ना बहुत कम सुने ल मिलत हे दादाजी, है ना? अब तो एक से एक छत्तीसगढ़ी अउ अश्लीलत गाना पूरा ये सुने ल मिलत हे। आप मन हा हमर छत्तीसगढ़ के धरोहर ला ना धर के रखे हव। तो आप मन बताओ कि ये भजन ला सुन के आप मन ला कैसे लगथे? तो बढ़िया लगथे हमला। है ना? हाँ। प्रसंग में भी बोले हैं। हाँ। और अच्छा भी लगथे। और रामायण के प्रसंग भी आप मन करते हैं ना? हाँ। तो एक आध प्रसंग ला घलक सुनाओ हमर दर्शक। ये प्रसंग के ही अंतर्गत तो है, जेन कैसेट में निकाल चुके हैं, हाँ। वही में के है, और बाहर से नहीं, जेन ह कभी कैसेट निकाल चुके हैं प्रवचन में, जी। हाँ, वही में के है। और दूसरा भजन। त दादाजी, हाँ। आप मन ह रामायण के अलावा अउ कुछ काम करथव के नहीं? रामायण के तो रामायण है, तबला वगैरह भी बजात रहे मैं पहली, बहुत दिन ले तबला बजाए हूँ, हारमोनियम बजाए हूँ। एकर बाद फिर ये जेन रामचरित मानस के जेन प्रवचन है तैयार करना, अच्छा संगीत से ओला सजाना, यही सब मोर काम है। एकर अलावा मैं कुछ काम भी नहीं करूँ। खेती बाड़ी तक है, लेकिन मैं नहीं करूँ, मोला यही में अपन सब लइका बच्चा मन संभाल उन सब करत रहिथे। अउ तुहर दोनों झन के जोड़ी एकदम परफेक्ट है। कहीं प्रोग्राम में जाना है तो दोनों झन अपन निकल जाता। हाँ, जात है। है ना? तो एक आध ठी अउ गाना सुना देते बढ़िया से भजन। अइसन भजन ना हमला अब के युग में ना बहुत कम सुने ल मिलत है दादाजी, है ना? अब तो एक से एक छत्तीसगढ़ी अउ अश्लीलत गाना पूरा ये सुने ल मिलत है। आप मन हा हमर छत्तीसगढ़ के धरोहर ला ना धर के रखे हव, तो आप मन बताओ कि ये भजन ला सुन के आप मन ला कैसे लगथे? तो बढ़िया लगथे हमला। है ना? हाँ। प्रसंग में भी बोले हैं, हाँ। और अच्छा भी लगथे। अउ रामायण के प्रसंग भी आप मन करथव, हाँ, है ना? हाँ। तो एक आध प्रसंग ला घलक सुनाओ हमर दर्शक ये प्रसंग के अंतर्गत तो जेन कैसेट में निकाल चुके हैं, हाँ। वही में के है, और बाहर से नहीं, जेन ह कभी कैसेट निकाल चुके हैं प्रवचन में, जी। हाँ, वही में के है। और दूसरा भजन। त दादाजी, हाँ। आप मन ह रामायण के अलावा अउ कुछ काम करथव के नहीं? रामायण के तो रामायण है, तबला वगैरह भी बजात रहे मैं पहली, बहुत दिन ले तबला बजाए हूँ, हारमोनियम बजाए हूँ। एकर बाद फिर ये जेन रामचरित मानस के जेन प्रवचन है तैयार करना, अच्छा संगीत से ओला सजाना, यही सब मोर काम है। एकर अलावा मैं कुछ काम भी नहीं करूँ। खेती बाड़ी तक है, लेकिन मैं नहीं करूँ, मोला यही में अपन सब लइका बच्चा मन संभाल उन सब करत रहिथे। अउ तुहर दोनों झन के जोड़ी एकदम परफेक्ट है। कहीं प्रोग्राम में जाना है तो दोनों झन अपन निकल जाता। हाँ, जात है। है ना? उजार दियो बगिया, दैया दैया, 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 उजार दियो बगिया, दैया दैया। कर दियो खड़ी खटिया, दैया दैया, कर दियो खड़ी खटिया, हाँ दैया दैया। कर दियो खड़ी खटिया, हाँ दैया दैया, उजार दियो बगिया, हाँ दैया दैया। रखवारे जब मरजन लागे, रखवारे, रखवारे जब मरजन लागे, रखवारे मुष्टि प्रहार हानत सब भागे, मुष्टि प्रहार हानत सब भागे, मुष्टि प्रहार हानत सब भागे, मुष्टि प्रहार हानत सब भागे। कर दियो खड़ी खटिया, हाँ दैया दैया, उजार दियो बगिया, हाँ दैया दैया। उजार दियो बगिया, हाँ दैया दैया, उजार दियो बगिया, हाँ दैया दैया। आप मन तो एक धरोहर कलाकार हो, जेन हमर छत्तीसगढ़ ला जिंदा करके रखे हो। आप मन के भजन हे ना, हृदय ला छू लेथे। रणचंडी के अंग अंग चमके दाई तोर, रणचंडी के अंग अंग चमके दाई तोर। चारों खूंट ले दिखे वो अंजोर, चारों खूंट ले दिखे वो अंजोर, रणचंडी के अंग अंग चमके दाई तोर। माया जी के मांग में सुंदर, माया जी के मांग में सुंदर सिंदूर चमकता है। माया जी के मांग में सुंदर सिंदूर चमकता है। माया जी के मांग में सुंदर सिंदूर चमकता है। माया जी के मांग में सुंदर सिंदूर चमकता है। सिंदूर चमकता है हो मैया, सिंदूर चमकता है। माथे के टिकली चमके तोर, माथे के टिकली चमके तोर, रणचंडी के अंग अंग चमके दाई तोर, रणचंडी के अंग अंग चमके दाई तोर। वाह, वाह, दादाजी, बहुत बढ़िया दादा। आप मन अतना सुघर गाना गाथा हो, कहाँ तक पढ़े हो दादाजी आप मन? पढ़े बर तो कम पढ़े हँव भाई, छठवीं पढ़े हँव, छठवीं, सातवीं। अउ अभी आप मन के कतना उम्र चलत हे? उम्र ह तो अभी 55 के हो गई, 55, 57 के। मतलब 50 साल के पहिली आप मन के दौर म कइसे टाइप के स्कूल जात रहे हो आप मन, कइसे टाइप के पढ़त रहे हो, एक बार हमर दर्शक मन ला बताओ। हम वो समय में ना 7 किलोमीटर हमन अइसने, सब रोड नइ बने रहिस वो समय में, अतेक अतेक चिखला रहा। चिखला रहते हमन जात रहेन, इंदौरी पढ़े ल जात रहेन, छठवीं पढ़े ला। 7 किलोमीटर रोज जावन, रोज आ जात रहेन। अउ पढ़े के साथ साथ खाए हुए के नहीं रहिस कहीं, अपने तइसे रोटी रखते दोपहर में, उही ला खा के फिर शाम तक आते हैं, ऐसे चलत रहिस। हाँ। त पंडवानी भी गाथा हो दादाजी? नहीं, पंडवानी नहीं गावा मैं, भजन गाथा हूँ अउ रामायण वगैरह के। दादाजी, आप मन के 50 साल के उम्र बतात हव, त आप मन के दौर म स्कूल जात रहे हो, त कइसे टाइप के जात रहे हो? स्कूल जात रहेन पढ़े बर, अउ जैसे गुरुजी मन कहीं नाटक उटक करे त ऐसे पात्र भी बनात रहिन, तुलसीदास जी के दे रहिन एक आध ठो ऐसे पात्र भी बने रहेन हम, हाँ, ऐसे टाइप के तो रहिस हे सब। हाँ। मतलब संगीत के क्षेत्र में स्कूले हिसाब से आए, है ना? हाँ, संगीत के क्षेत्र में बचपन से हमर माता पिता मन तको हमला वही बात सिखाए, बचपन से सिखाए। त एक आध ठो भजन सुना देते हो। हाँ, मस्त। ठीक है, हाँ। संगवारी मन ला। चलो। अन माथ नवा ले रे मैना, बैठे हे माथ नवा ले, आना माथ नवा ले रे मैना बैठे हे दाई, आना माथ नवा ले। आना माथ नवा ले रे मैना बैठे हे दाई, आना माथ नवा ले। आना माथ नवा ले रे मैना बैठे हे दाई, आना माथ नवा ले। चोला ला तारे खातिर, हंसा वो बारे खातिर, चोला ला तारे आना माथ नवा ले रे मैना बैठे हे दाई, आना माथ नवा ले, आना माथ नवा ले रे मैना बैठे हे दाई, आना माथ नवा ले। आना माथ नवा ले रे मैना बैठे हे दाई, आना माथ नवा ले। आना माथ नवा ले रे मैना बैठे हे दाई, आना माथ नवा ले। बैठे हे आदि भवानी, मंगल जस गाले रे, बड़े दयालु दुर्गा भवानी, अर्जी गोहरा ले रे। बैठे हे आदि भवानी, मंगल जस गाले रे, बड़े दयालु दुर्गा भवानी, अर्जी गोहरा ले रे मैना, बिनती गोहरा ले रे। अर्जी गोहरा ले रे मैना, बिनती गोहरा ले। आना माथ नवा ले रे मैना, बैठे हे दाई, आना माथ नवा ले। आना माथ नवा ले रे मैना, बैठे हे दाई, आना माथ नवा ले। जिंदगी अंधियारी रे मैना, बड़ दुरिहा हावा रे। दाई के अचरा के छैहा, बड़ नीक लागे रे। दाई के अचरा के छैहा, बड़ नीक लागे रे। बड़ नीक लागे रे मैना, बड़ नीक लागे रे। बड़ नीक लागे रे मैना, बड़ नीक लागे। आना माथ नवा ले रे मैना, बैठे हे दाई, आना माथ नवा ले। आना माथ नवा ले रे मैना, बैठे हे दाई, आना माथ नवा ले। आना माथ नवा ले रे मैना, बैठे हे दाई, आना माथ नवा ले। आना माथ नवा ले रे मैना, बैठे हे दाई, आना माथ नवा ले। साहू जी, आप मन बताओ, कलाकारी के क्षेत्र में आप मन कब से हो अउ काखर से प्रेरित होके आप मन ये क्षेत्र में आए हव? अब प्रेरित तो अब मोर माता पिता मन करे रहिन हे। जी। बचपन से मोर महतारी ना वो ह मोला यही सब चीज सिखाइस। संग में वो सीधा मोला कातिक नहाय जात ले गए, गीत गावत आवय जावय। और जैसे मैं पढ़े तो सीधा वो रामायण मंडली में जेन हमर गांव में चलत रहिस हे, वहाँ जाके मोर पिताजी हा वो बोलिस, "अरे मोरो लइका ल सिखा दो भाई, रामायण के सीख जतिस।" तो फिर वो ह पहली में धीरे धीरे वो ह रामायण मंडली में जेन गायक रहे पेटी वाले, तो गावे तेन में झोंका, ऐसे करत करत फिर धीरे धीरे मैं ह तबला सीखे, पेटी सीखे, और ये प्रवचन भी भगवान दया से सीखे, सब ऐसे मोर अध्ययन आज तक चलते है, मोला दूसर काम नहीं है, यही काम करता हूँ। बहुत सुग्घर दादाजी। बाबूजी, आप मन बताओ, आप मन ला एक कलाकारी के क्षेत्र में कोनो हा सहयोग करे रहिस हे, तब मन आप मन आगे आए हो, या खुद से आप मन के शौक रहिस हे क्षेत्र में आए के? ना, ऐसे का सहयोग तो कौन सहयोग दी? अच्छा। सहयोग तो हम कई झन में मांगेन, यहाँ हम कम से कम यूट्यूब में हमन डला लेतेन, डाल देतेन अपन कार्यक्रम ला। अतेक अतेक दिन हो गए हमला प्रवचन बनाए, 10 ठो, 12 ठो, 2-2 घंटा के प्रवचन है हमारे पास, लेकिन ऐसे सहयोग कई झन मांगे, नहीं दे सके। आखिर में फिर जैसे बड़ा हिसाब किताब करके अपने आप में बीच में ये कैसेट बनवाए हैं, ये पहली बार है वो। बहुत बढ़िया। जबकि हमार 20 साल के पहली हम दे सकत रहे, अब सहयोग मिली नहीं दिन, कोनो मांगे नहीं का तू जगह। बहुत बढ़िया। हाँ, नहीं दिन तो का करबे। और जैसे रामायण होइस, गांव गांव में ऐसे नहीं होए पंचायत में, हाँ। उहू ल हमला नहीं बताइन। गांव गांव में मंडली होइस ना एक बार, हाँ, गांव में होथे। तो नहीं बताइन हमला। बाद में हमला जानकारी होइस तो हम तो फेल हो गए, हमला जानकारी च नहीं रहिस हे। जी, जी। सरपंच गांवे के रहिस हे, और लेकिन सचिव कोनो नहीं बताइन, नहीं तो हमन ह व्यक्त हो जाते, नहीं ऐसे मंडली में जात रहेन बाहिर, हमला शील्ड वगैरह मिले है। जी, जी। कई एक जगह गए हैं तो नवधा रामायण में प्रथम श्रेणी से हमला प्राप्त होए है। रामायण के संबंध में हम परीक्षा भी दिवाए हों, मानस ज्योति की उपाधि भी है। बहुत बढ़िया। हाँ। जी, जी। ऐसे सब है। और बाकी प्रमाण पत्र वगैरह तो कई ठो छोटे छोटे मिलते रहिथे। जी। यामिनी दीदी, हमन हा दादाजी से ये पूछबो, जैसे कि हमर युवा बैच के अभी खेल चलत है, क्रिकेट है, वॉलीबॉल है, हाँ। अउ अन्य प्रकार के खेल चलत है, है ना? लेकिन दादाजी मन हा अपन समय में का का खेल खेले, तेन ला हमन ला बताही अभी। जरूर। तो दादाजी, आप मन हा अपन जमाना में का का खेल खेलत रहे, जेन हमर छत्तीसगढ़ के धरोहर खेल कहे जाथे ओला? अच्छा। हाँ, ओला बताहू। तो बताओ बाबूजी, आप मन के का का खेलत रहे हो तुम्हार जमाना में, मतलब का का खेल रहिस? हमार जमाना में स्कूल में जात रहे न, तो हमला कबड्डी खेलवावे, कबड्डी में स्पर्धा हम खेलत रहे, जी। खो खो खेलत रहे, ऐसे सब खेल होत रहिस हे। अउ गेड़ी नहीं चढ़े हो दादाजी? गेड़ी भी चढ़त रहे। गेड़ी चढ़े हो? चढ़े, जी। गेड़ी चढ़े। ई मन हमर छत्तीसगढ़ के परंपरा, हाँ, त्योहार के गेड़ी चढ़े। हाँ। अउ कुछ खेल जैसे कि आप मन बचपन में खेले हो, घरघुंदिया है, हाँ। हमन सुने बस हन, अभी नहीं खेले हैं ना। नहीं, हम खेलत रहे, हाँ। घरघुंदिया भी खेलत। जी। फिर ओला बनावन, हाँ, फिर बिगाड़ उजाड़ दे। ऐसे सुने हैं भाई, पूरे वो चलत है परंपरा नहीं तो वो सब, वो तो रूढ़िवादी आते हैं, सब वो लेकर खेलते, आज भी खेलते। बहुत बढ़िया। ऐसे तो आए। त दादाजी, आप मन ला माटी मोर महतारी, हाँ। ये चैनल में आके कैसे लगत हे? अउ आप मन हमर दू शब्द हमर जनता जनार्दन मन ला, हमर संगवारी मन ला कुछ एकर बारे में कहू। हाँ ना, ठीक है, तो बढ़िया लगत हे। हम तो खुद यहाँ आए बर हमन प्रयास करे हन, अउ भगवान के मोर ही इच्छा है, का इच्छा है कि जैसे सब टीवी में देखथन ना, तो मोरो टीवी में चल देतिस। बहुत बढ़िया। दूरदर्शन में मोला लेग देतिन। बहुत बढ़िया। यही मोर धारणा है। बहुत बढ़िया। कोनो किस्म में मैं पहुंच जाते हैं, ओला पूछता हूँ, कैसे दूरदर्शन जा सकत हूँ, का करे लगी, कैसे लगी। पूरा मैं अपन अध्ययन काल में पूरा हिंदी वर्ड से मैं बनाए हूँ, लेकिन छत्तीसगढ़ी ये रायपुरे चल देते हूँ, कम से कम कोनो किस्म के ना छत्तीसगढ़ी भाषा में करे हूँ, ये पहली बार देत हूँ। सही बात। जेन मोर 10 साल और 20 साल की कल्पना रहिस हे, ये अभी देवत हूँ। बहुत बढ़िया बाबूजी, हाँ। आप मन ला ये स्टूडियो के माध्यम से, हाँ। अब हमार ऑडियंस मन देखही, पहचानही, आप मन के एक अलग पहचान बनही ये चैनल के माध्यम से। हाँ। एक भजन सुनथन, ओकर बाद, जरूर। हमर विदाई लेबो, है ना? बिल्कुल, चल दादाजी, एक अच्छा से, अच्छा, भजन सुना दो। हाँ, हाँ। जस गीत है। हाँ, ले जस गीत सुना दो मस्त मैया जी के। मोला डर लागे वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर। लाले लाले आँख दिखावय, लाले लाले आँख दिखावय, गरजय भारी वो, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर। लाले लाले लाल के तना धरे हे, लाले मोछा वाले। लाले लाल के तना धरे हे, लाले मोछा वाले। लाले लाल के तना धरे हे, लाले मोछा वाले। लाले लाल के तना धरे हे, लाले मोछा वाले। लाले लंबा पूंछ बने हे, लाले केछा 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 वाले। लाले केछा वाले हो माता, लाले केछा वाले। लाले लंबा पूंछ बने हे, लाले केछा वाले। लाले केछा वाले, लाले केछा वाले, लाले लंबा पूंछ बने हे, लाले केछा वाले। खुरचे खुर्रा के दौड़े, खुरचे खुर्रा के दौड़े, लाले बघवा तोर, मोला डर लागे वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर, मोला डर लागे वो दुर्गा। लाले बघवा हा दाई तोर। रात रात गरजय अति भारी, जब वो रण में भागय। रात रात गरजय अति भारी, जब वो रण में भागय। रात रात गरजय अति भारी, जब वो रण में भागय। रात रात गरजय अति भारी, जब वो रण में भागय। बैरी देखय दौड़य भारी, गर्दन वो हलावय। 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 गर्दन वो हलावय हो माता, गर्दन वो हलावय। बैरी देखय दौड़य दौड़य भारी, गर्दन वो हलावय। पंजा दबावय छाती ल फाड़य, पंजा दबावय छाती ल फाड़य, लाले बघवा तोर, मोला डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर। मोला डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर। मोला डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर। पापी ल मारे धर्म उबारे, बाजय डंका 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 तोर। धर्म काज के सिद्ध करैया, जय जय होवय तोर। धर्म काज के सिद्ध करैया, जय जय होवय तोर। धर्म काज के सिद्ध करैया, जय जय होवय तोर। धर्म काज के सिद्ध करैया, जय जय होवय तोर। जय जय होवय तोर हो माता, जय जय होवय तोर। धर्म काज के सिद्ध करैया, जय जय होवय तोर। जय जय होवय तोर, जय जय होवय तोर। धर्म काज के सिद्ध करैया, जय जय होवय तोर। मुड़ी उठा के जब वो रेंगे, मुड़ी उठा के जब वो रेंगे, लाले बघवा तोर, मोला डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर, मोला डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर। मोला डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर। मोला डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर। डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर। मोला डर लागय वो दुर्गा, लाले बघवा दाई तोर। बोलिए दुर्गा मैया की। जय जोहार संगवारी हो। आज के हमर पहुना रहिस हे मोर माटी महतारी के अयोध्या बाबूजी और राम सनेही बाबूजी। आगे। त संगवारी हो, आज के कार्यक्रम इही मेर समाप्त होवत हे। हमन आप मन ला अउ बड़े से बड़े अउ छोटे से छोटे कलाकार मन ला मिलाए बर आप मन के सेवा में हाजिर रहिबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।